शिव जी पार्वती आई त व्यास नारायण स्वागत करत, "आओ, आओ प्रभु, आओ।" सब संत मन प्रणाम करे लग गे। लइका घलोक उठिस अउ नेरवा ओरमे रहत हे, सट ले टांग डारिस गा। अउ जा पाँव परत हे, "प्रणाम।" "हाँ प्रभु," कथे, "खुश रह।" पार्वती पाँव परिस, "खुशी रह।" "हाँ, खुश रह।" दुनिया सुख देबे रे, सुख। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ सुख देबे किहिस त पार्वती, हाँ, आशीर्वाद देथे अउ शिव जी ल कथे, "इही लइका तो ए महाराज, 12 साल में जनम धरिस हे, अब एकरे नामकरण करना हे।" शिव जी का कहाथे? "हाँ, इही लइका ए," कहिके। अउ पार्वती का कहाथे? "सुख देबे बेटा, जा दुनिया ल सुख।" शिव जी कथे, "देख, राम कथा सुन के सुख के अंडा में एकर उत्पत्ति होय।" सुख मतलब मिट्ठू। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब ओकरे अंडा से एकर उत्पत्ति होय हे, अब पार्वती कथे सुख देबे कही, त दूसरा नाम का नाम रखूं ददा? त एकर नाम सुखदेव जी होही। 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 दुनिया में धरम कमाही। दुनिया में धरम कमाही। रामे नाम गुण गाही, गुण गाही। जय हो। एकर नाम सुखदेव जी होही। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकर नाम सुखदेव होही, सुखदेव। त दुख देवा नहीं दादा, सुख देवा। बेटा होय ते मन दुनिया ल सुख दे, अइसने बेटी बेटा होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अब मोला आज्ञा दे पिताजी, कथे, "बेटा, नामकरण होगे, मोर कर ज्ञान हे, तेला त ले जा।" कहीं नहीं, कब, कहाँ भटकत रहबे? आत्म ज्ञान बिना नर भटके, बिना आत्म ज्ञान नहीं होही त दुनिया ल कइसे चलाबे? तब त जतका वेद पुराण के ज्ञाता उही तो विभाजन करे, हे नी? हाँ, व्यास नारायण ही वेद के विभाजन करे हे। हाँ, उही ज्ञान ल दे लग गे ओला सब चीज ला। त भागवत के श्लोक 18,000 श्लोक बोलत जाय, वो सुनत जाय, ये बोलइया उसने अउ ग्रहण करइया उसने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जतका वेद पुराण के ज्ञान हे तेला बतात जाय, वो धरत जाय, वो त अमर कथा सुने हे जी। शिव जी का अवतार हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुखदेव त सब ला सुन लिस, ओकर बाद फेर निकले लग गे। देखव, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दुनिया में चलना हे ना, त युक्ति करना च पड़ही। अब युक्ति से ही मुक्ति हे। त कई झन मन युक्ति लगाथे, कई ठन चीज युक्ति से काम करना पड़ही भैया कही। त उसने तीन झन रहय भिखारी, तीन झन। त एक झन चंदवा चुंदी चिनी रहय, ठंग ठंगा ठंगड़ी। हाँ, एक झन रहय लोंदा लोंदा चिपरा रहय ओकर आँखी में, घुनघुटी खुसरत रहय। एक झन रहय खसवाहा, बड़ खजरी होय रहय ओला। त अउ तीनों झन जोड़ी बने रहय। अउ घाम टिहकथे, अब भीख मांग के आत रहय, नंदिया ल ओ पार जाना रहय। त ओ घाम टिहकथे, ओ तोपे ऊपर तोपथे, काबर? ओ टावर बतात हे इहाँ। चुंदी च नहीं हे त नी तिपही गा, ओ तोपे ऊपर तोपे। हाँ, घुनघुटी आँखी में खुसरे ते ओ अइसे अइसे ओ करत रहय। कहिके आँखी आँखी में घुसरे, लोंदा लोंदा चिपरा ओ। त अब खजरी वाला के हालत खराब हो गे हे। खजरी वाला के घाम होथे त खजरी पानी पचपचाथे गा। अइसे करे ओ, अइसे, अइसे। कतेक ल रमन डारो रे कहिके। अब खंड़ तीर में गिस तहन डोंगा वाला ल चिल्लाइन, "ये डोंगा वाला भैया, आ ना गा, हमन ओ पार आते जी जल्दी, हमन ल नहका देते, हमन भिखमंगा अन गा," अइसे कहे ओ। "ओ पार नहका देते रे भैया," अइसे किहिस गा। डोंगा वाला आइस गा, सरसर सरसर आथे डोंगा वाला। त डोंगा वाला रहय मजाकहा, देख डारिस केंवट, केंवट देखिस ते तोपे ऊपर तोपत हे नी। अब ये अइसे थपड़ी मारथे कस के, हाँ, अब ये खजवाथे खदर मसा। केंवट कहे लग गे, "कहाँ जाहू?" कथे, "ओ पार।" "हमन भिखमंगा अन भैया, अउ गाँव मांगबो जांगबो तहन अउ आबो, तोला देबो जी, नहका तो देते।" केंवट कहे लग गे, "नहकाय बर नहकाहूँ, कइसे? अब भरे पूरा हे, अब मोर डोंगा थपड़ी मापड़ी नी सहे," किहिस। इहाँ देवधामी भैया, थपड़ी मत मारबे, पलट जाही। अब ते खदर मसर मत करबे, खजवाना नहीं। अब मुंह कान ढंकई नी सहे मोर देवता कहि दिस गा। ओ तोपइया ला, ते मुंह ला मत तोपबे, तोला थपड़ी नी मारना हे, अउ तोला खजवाना नहीं हे। धर्म संकट में पड़ गे मन। अब नहकना त ले भैया नी करन जी, किहिन अउ बइठ गे गा। अब बइठिस अउ केंवट सोझ नी नहका देतिस गा, अउ चढ़ाथे ओदहा। से ठाड़ चढ़ाथे ओ, रहा तो कइसे करथे मन के, ओ तो टावर बताथे ती। ये तिप गे, कइसे करों भगवान, ये त अब्बड़ तिपत हे चंदवा ह कहि। त घुनघुटी खुसर जात हे आँखी में, वो अइसे करत हे, ले। कतका खुसरबे, खुसरे रख। त ये मन तो दोनों झन सहिच जात हे। अब ये खजरी वाला कहाँ सहे ददा? सियात हे, वो कइसे करों रे कही। त वो तो खजरी जेला होहे ते जानथे, घाम परथे ते। वो सियात, कइसे करों? एको कनिक मोला खजवाए बर दे देतिस कहाथे वो। अइसे अंटियात रहे, दिमाग लगइस हे भगवान, कइसनो करके दया कर, कृपा कर दे कहिके अंटियात रहे, हाथ गोड़ लगा खजरी में, वो देख डारिस पानी ला। वो दिमाग लगाथे वो हा, खजरी वाला हे। ये केवट भइया किहिस अचानक गा। ये केवट भइया कथे, यह बड़ मछरी जी, अतक बड़ हे जी, आते जांग असन कहिके जे जेकर ल खजवाए तेकर ल रमजाथे गा वो। यह बड़ मछरी, यह बड़ मछरी कहिके जेकर ल खजवात रहे तेकर ल रमन दे गा। अइसे, अतक बड़ मछरी गा, मैं देखे हंव गा, अइसे किहिस तेला समझ गे चंदवा हा। मछरी नहीं हे बाबू, ते खजवात हस कहे। त वहाँ बड़ मछरी जी कहिके रमन डारिस, ओतका ल थहा पाइस तहन तो चंदवा रब ले एक पसर पानी धरिस हव। ठउकाच भइया महूं देखे हंव, जल देवती कसम हे कहिके पानी छेंकत हे कइसे। जल देवती कसम, त तोला ठगत हे कहाथे का वो केवट हा? जबरन के कसम पारत हे। महूं देखे हंव गा, जल देवती कसम हे गा, अइसे कहिके वहाँ को ठंडा कर डारिस हे दहल्ला। अतका ल देख डारिस वो घुनघुटी वाला। हे भगवान, ये मछरी कहिके खजवा डारिस, ये जल देवती कसम कहिके ठंडा कर डारिस। अब मैं का करूं किहिस, वहू शुरू करिस, ठउकाच जी महूं देखे हंव गा। अउ ठउकाच रे भइया, अब्बड़ मछरी हे, ठउकाच दू तीन थपड़ी दिस ते घुनघुटी उड़ा गे गा। वो केवट अस हांसे, तभे तुंहर जोड़ी बने हे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त मैं कतको उदिम लगाएंव, तभो ल अपन काम ल करिच डारे तुमन, तभे तुंहर जोड़ी बने हे। हांसत ले नहकइस, अउ उतरिन तहन वो भिखमंगा मन कथे, ले चल भीख मांगबो तहन आबो तहन देबो न भइया। अरे कहींच नी लागे, तुमन आहू त अउ नहका दूहूं किहिस। अइन मन हरे धर, अइन मन हरे धन हरे। मन ल पहिली हर लेन भई। ये त कन्हो ल ते प्रसन्न कर दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तभे भगवान तुंहर जोड़ी बनाए हे भइया। दुनिया में चलत हव, सब ल भगवान युक्ति देथे, बुद्धि देथे, तब तो दुनिया चलत हे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमन कथन हमीच मन बुद्धिमान हन, नहीं ददा, समय के हिसाब से सब कर जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुखदेव नाव पड़ गे अउ सुखदेव प्रणाम पिताजी, अब मोला आज्ञा दे किहिस त माता ल पांव परिस, पिता ल पांव परिस अउ सुखदेव महाराज चले लग गे, भजन करत निकलत हे। भजन बिना तो नहीं तरे रे, भजन बिना तो नहीं तरे रे, भजन बिना तो नहीं तरे रे, मानुष तन चोला रे तोला का होगे, आज ले जपे नहीं सीताराम। तोला का होगे, आज ले जपे नहीं सीताराम। भजन बिना तो नहीं तरे रे, भजन बिना तो नहीं तरे रे, मानुष तन चोला रे तोला का होगे, आज ले जपे नहीं सीताराम। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, उही दिन सुखदेव महाराज वेद के पाठन करते करते निकल गे ददा, ओकरे मुख से श्रीमुख से कथा चलथे। ये गद्दी के नाम व्यास गद्दी, अउ कथा कोन बोलथे? सुखदेव जी। कुड़ेरा दादर वाला में पावर नहीं हे कथा बोले। इहाँ बइठन त व्यास गद्दी प्रणाम करबो तब बइठबो, हे नी? अउ ओकरे दया ए संजय के ओर से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुखदेव महाराज ही कथा के वाचन करत हे, काबर ज्ञाता तो उही हरे ना। हाँ, अउ कोनो पावर नहीं हे ददा, कथा बोले के उही रामायण बोलत हे, उही भागवत बोलत हे, उही शिव पुराण बोलत हे, अउ सब ल बोलने वाला उही सुखदेव हरे। उही ज्ञाता हे जी वेद पुराण के, अउ व्यास नारायण उही ल अधिकारी दे, व्यास गद्दी के नाम हे, अउ बइठे ते हा सुखदेव, अउ सुखदेव ही कथा बोलत हे, अउ दूसरा म पावर नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये दे अइसे बोलिस गा वाला बात नहीं हे भई, ओकर दया अउ ओकरे कृपा हे त आज ये दे 3 दिन ले तुंहर गांव म कथा बोले हन। हाँ, कोई भी हल्का फुल्का बात आ जाथे, हे नी, हंसी मजाक में, त ओला बोदरा समझ के फूंक देव, पोखो पोखो ल राख ले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भावे सरिता ठाकुर, हाँ, चिल्हाटी खुर्द से 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। निर्मला देवांगन की ओर से 51 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो वही सुखदेव महाराज, बिना त्याग के कोई चीज नहीं मिले। भक्ति, ज्ञान, वैराग अउ त्याग, अउ चारों चीज जेकर में विद्यमान होही, उही भागवत सुनही अउ उही भागवत बोलही। ता ये ओंघावत हे जी, ये ओंघावत हे जी। ते करत रहिस एक अंगू, इधर ला चपके रहिस हो एक अंगू ला। ता चुपे देख, ओंघाथस। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। स्वर्गीय श्री, हाँ, ये सीतम हे का? सीतम देशमुख एवं स्वर्गीय श्री गैंद सिंह देशमुख की स्मृति में, हाँ, पिता गुप्ता राम देशमुख, हाँ, मालीघोरी से 201 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान आत्म शांति प्रदान करे। हाँ, दक्षांश कुंजास भावी, कुंजास, हाँ, कलकसा से 60 रुपये द्रव्य दान अर्पण। काम्या कुंजास कलकसा से 20 रुपया। चित्रांश चिराग चंचल दुधली से 30 रुपया। पुष्कर पटेल खपरी से 101 रुपया। एकांत, हाँ, पूर्वांश समीर तेजल ठाकुर ग्राम खपरी से 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। सारेट परिवार, हाँ, चंगोरी से 501 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। याचना ठाकुर, भारत भूषण गिरीश 50 रुपया ग्राम बगमरा से, और मनोज अनिल सत्यवती 51 रुपया, लक्ष्य गीतांजलि सुरेगांव से 51 रुपया, मुन्नी बाई देवांगन के ओर से 50 रुपया, स्वर्गीय भोलाराम यादव, नात प्रतीक यादव 101 रुपया, हयांश गवर, झलक गवर अमलीडीह से 50 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। सागर भुआर्य, तनिष भुआर्य ग्राम जाटाडहा से 201 रुपया। शुभम तारम, रुपेश तारम पिता बलेंद्र तारम बिल्डिंग ठेकेदार वाला के ओर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण। गुप्त दान 21 रुपया। कुमेश निर्मलकर, खोमन निर्मलकर कोरगुड़ा से 100 रुपया। रितिका कुंजाम कलकसा से 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। खोमन देवांगन के ओर से द्रव्य दान अर्पण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, ग्राम देवी देवताओं की जय। तो बिना त्याग के कोई चीज मिलथे? नहीं मिल पाए। तो त्याग जरूरी हे। भक्ति, ज्ञान, वैराग अउ त्याग, ये चारों चीज जेकर में विद्यमान होगे, उही कथा श्रवण करही, उही हा बोलही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो यही कृपा हे भगवान के, जो 3 दिन ले आपके गांव में कथा होइस हे। ता गा, ये तन अच्छा रहा तो फिर हाँ, 5 दिन बर कथा होही। ता गा, राखे हंव तन ला जतन के, राखे हंव तन ला जतन के, राखे हंव तन ला जतन के, राखे हंव ना। राखे हंव तन ला जतन के, राखे हंव तन ला जतन के, राखे हंव तन ला जतन के, राखे हंव ना। राखे हंव तन ला जतन के, राखे हंव तन ला जतन के, राखे हंव तन ला जतन के, राखे हंव ना। राखे प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो जीवन में सबरी तरह भक्ति हो, भगवान कब आ जाही, ना जाने किस भेष में बाबा मिल जाए भगवान रे। बड़े प्यार से मिलना सबसे तुम जग में इंसान रे, ना जाने किस भेष में बाबा मिल जाए भगवान रे। तो सबरी जैसे भक्ति चाहिए। ये तन ह बढ़िया रही तो भगवान के मुलाकात होबे करही। ये कलयुग हे, अब कलयुग में तो बांसुरी धर के आही कन्हैया कबे त नी आय, धनुष धर के आही कबे त नी आय, संकट में जो खड़े होगे, अरे वही तो भगवान के दूत हे, ओकरे अंश। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो कथे कई झन मन, हाँ, फलाना बनवा, मोर बर भगवान हे रे भैया, मोर ददा खड़े नहीं होय तेकर वो खड़े होय बेचारा, हमर दुख में काम आहे जी, हमर बर भगवान, दुनिया बर कहीं रहा। ये दे। अच्छा कर्म होथे तेकरा, हाँ, तोर गिनती भगवान से होथे। देखव, त काकरो दिल ल दुखाना च नहीं हे। हाँ, सबरी बरोबर भक्ति करव, भगवान ल तोर घर आना पड़ही, तोला आना पड़ही राम, तोला आना। अउ काबर मिलिस सबरी ला भगवान ह? हैं? दया करिस दूसरा बर, त दूसरा जीव बर दया करिस तब भगवान मिले। तोर मन में दया च नहीं रही त कहाँ के भगवान हे? दया अउ धर्म ला धारण करना हे। जवान छोकरी रहिस हे, हे नी? हाँ। भील जाति में जनम ले, हाँ, बरिहा भुंजिया समाज। कइसे? अउ ओकर शादी बर बिहाव बर कुकरी बोकरा सब ला राखे रहा। एक दिन मुड़ कोरत रहा त ओकर दई ल पूछिस, "माँ, एला काबर राखे हो?" कथे, "वाह, तोर बरात आही ते बरतिया ल खवाबो बेटी, कुकरी अउ बोकरा ल पूजबो अउ खही मन।" अई, मोर जीवन बस ये निर्दोष मन फोकट के मरही, एला एक ठन साल भर के बड़े जान बोकरा सोन डारिस, दाढ़ी वाला। मोरे असन, मोर सबो धार हे, ओकर इच कर रहिस। साल भर के बोकरा, बोकरा कथे, "भगवान, मैं रहूं त मरी जाहूं।" सबरी सोचत हे ती, "मिही नी रहूं त काला एला मारही। हाँ, शादी च नी होहूं त ए मन थोरे मारही। मोर शादी होही, ए मन फोकट निर्दोष मन मारे जाही, तेकर ले मिही नी रहूं," कहिके आधा रात के सबरी निकलिस अउ भाग गे घर ले। ए बोकरा घलो गेरवा ल टोर डारिस, सादा बोकरा बड़े जान। यहू खैरपल फेंक दिस सींग में, अउ यहू आधा रात के भाग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सबरी ल खोजिन, खोजिन, खोजत गिन ते एक ठन ऊंट मरे परे रहय ना, तेकरे, हाँ, ओकर खोर्रा म खुसर गे। बस्सात हे तेती कोन जाही? खोजत भले खोजिन, ओ बस्सात यार, चलो, ऊंचे लुकाय रहय सबरी। उहां निकलिस अउ मतंग ऋषि आश्रम में पहुंच गे। मतंग ऋषि कथे, "बेटी, इंचे रह, भगवान एक दिन तोर करा आही, अउ तोला खोजे के जरूरत नहीं।" ये, वो गुरु के सरे चल दिस, अउ बोकरा हा भागते, भागते, भागते बघवा के माड़ा म जाके बइठ गे। रात के बात हे नी, गेरवा ओरमे हे, सादा बोकरा, बड़े बड़े सींग, अइसे, अउ जाके बइठे हे ददा, बोहाय ल धरिस गा, अउ अंजोर परिस नी, हाड़ा गोड़ा मन परे रहय। बोकरा देखिस, "हे भगवान, उहां मौत के मुंह ल बांच के आए हंव, ये मौत के मुंह म खुसर गे मैं। ये तो बघवा के माड़ा हे, तइसे लागथे। अब इहां बघवा आही त मैं काला बांचहूं," कि दहाड़े लग गे गा बघवा। घूम फिर के आत रहय। बर्रैया बाघ हा 12 गांव के सिहार ल घूमथे, तब आथे वो रोज। हाँ, किहिस दियार झरत हे खन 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 खन। बोकरा कथे, "बस अब मोर नाव ले दस पुर गे भगवान। उहां रहितेंव ते पूजे रहितेंव, इहां रहितेंव त हटाकही मोला, मारना तो हे," कहिके अंड़िया के बइठ गिस बोकरा। तो बड़े जान साल भर के बोकरा हे, सादा बोकरा। से करत, चना खाय सही नी करथे वो बोकरा मन। अइसे अइसे करत रहय, बड़े बड़े सींग, अइसे अंड़िया के बइठ गिस, बड़े जान साल भर के बोकरा हे जी, दाढ़ी दबे हे। अउ आइस गा बघवा दहाड़त ले, बघवा देखिस, "अरे, मोर दहाड़ना में कई ठन जीव मन मर जाथे, भाग जाथे। अब ये मोर माड़ा म बइठे ते कोनी अंटिया के वह चना खाय सही करत हे।" एती ल देखे नटनी नटनी, तेती ल साल भर के बोकरा हे। बघवा घबरा गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बघवा कथे, "हाँ, ये कौहा नी जांव, मुठभेड़ हो जाही ददा, गड़बड़ हो जाही। तेकर ले रहा पता लगा लेथंव," किहिस गा। अउ बघवा पेड़ के ओधा म खड़े हो गे। अब देखत भले देखिस तो नटनी नटनी करत रहय बघवा, हे नी? बघवा आवाज ल सुन के बोकरा, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एती देखे, एती देखे, सादा बोकरा हे जी, साल भर के। बघवा डर्रा गे, बघवा कहे लग गे, "एला बोलना चाहिए, एकर सन तब बनही," किहिस गा। बोकरा कथे, "लाम लाम सींग," बोकरा ल कहाथे बघवा, "लाम लाम सींग, चना के भाकुर, का चारा खाथो हो बन के ठाकुर," कहा। अउ अपने राजा हे ना, जंगल के बघवा, अउ ओला बन के ठाकुर कहा। "लाम लाम सींग, चना के भाकुर, का चारा खाथो हो बन के ठाकुर?" बोकरा चित न पोट, काबर? मैं केहेंव धरही, तेकर ले नी बोलंव कि चुप हो गे गा। बघवा कथे, "अरे, मैं ओला गोठियात हंव, तब ले मोर सन नी गोठियाय, ये जरूर बड़े जानवर हे," कहाथे। फेर बोलिस एक घांव, "लाम लाम सींग, चना के भाकुर, का चारा खाथो हो बन के ठाकुर?" बोकरा कथे, "एक ले दू होगे बस।" तब ले नी बोलिस बोकरा। "एक घांव अउ बोलहूं तहन भागहूं," कहाथे बघवा। फेर बोलिस एक घांव गा, "लाम लाम सींग, चना के भाकुर, का चारा खाथो हो बन के ठाकुर?" किहिस। बोकरा कथे, "तीन तिखार ब्रह्मा बिचार। अब ये दारी वो झपटही मोला," किहिस। बघवा, "भागों का? आहा, एक घांव अउ ट्राई मारथंव," किहिस। अब फेर बोलिस बघवा गा, "लाम लाम सींग, चना के भाकुर, का चारा खाथो हो बन के ठाकुर?" बोकरा कथे, "मरों त बांचों, अब जवाब दुहूंच," किहिस। हे नी? अब पूछत हे तेला कइसे करंव? बोकरा बोले लग गे गा उसने। का कहाथे बघवा? "लाम लाम सींग, चना के भाकुर, का चारा खाथो हो बन के ठाकुर?" बोकरा कथे, "हाथी खाएंव लाख लाख रे," कहाथे। ये बोकरा हाथी ल खाए सकही गा? अउ जवाब का देथे बघवा ला? "हाथी खाएंव लाख लाख, अउ घोड़ा खाएंव अलेख। बाघ बाघ कथे रे, बाघ सन होइस आज भेंट," किहिस नी। बघवा कथे, "बबा, ए मोरे पोटा ल भसकाए ला आय।" जजा भगई भागिस बघवा, अउ भागत रहय तेला आगू म कोलिहा देख डारिस। कोलिहा, "हुआ, हुआ, क्या हुआ?" कथे। "ते घुच भांचा, बड़े जान जानवर बइठे हे मोर माड़ा म। त हाथी खाएंव लाख लाख, घोड़ा खाएंव अलेख, अउ बाघ बाघ कथे रे, बाघ सन होइस आज भेंट, मोर बबा नी बांचे, मोला भागन दे।" "वाह, वाह, तो निरंजन घर के बोकरा हे जी," किहिस कोलिहा। "अरे वो तो निरंजन घर के बोकरा आय गा," अइसे कहि दिस गा। टक ले रुक गे बघवा। "सही कथस भांचा?" कथे, "हव, मैं देखे हंव। वो गेरवा वेरवा ल टोर टुरा के डहर गिस। अब मैं नेत घात जमाए ल धरे हंव, ओकर सींग ल देख के मोर नी चलिस। काबर? मोरे नेत घात जमा दिही हे कहि। हाँ, वो निरंजन घर के बोकरा हे जी, तोला डरवा दिस।" "नी भांचा, बोकरा उसने कही जी, हाथी खाएंव लाख लाख, घोड़ा खाएंव अलेख, अउ बाघ बाघ कथे रे, बाघ सन होइस आज भेंट। हाँ, अरे ते नी पतियास गा, अउ नी पतियास ते चल, तोर पूछी मोर पूछी ल बांध देथन," किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। "तोर पूछी मोर पूछी ल बांध देथन। हाँ, अब मैं लेगहूं चल, ते मांस ल खाबे तउ नी त मोला पोटा मोटा ल देबे ममा," कहाथे कोलिहा। लेनी देनी भांजरी करे तेकर मुंह में टांगिया। हे नी, अब बोकरा खुश होगे गा, भाग गे बघवा ह कहे। अब बघवा ला पूछी ल जोड़ जुरा के आगू म कोलिहा तिरछरहा तिरछरहा रेंगत आथे मन। "ते मांस ल खाबे त मोला तो पोटा ल देबे ममा।" "वाह, निरंजन घर के बोकरा हे," कहाथे कोलिहा। अउ उसने कहात रहय, ते सुन डारिस बोकरा ह, कथे, "हत तोरे दो कहा, एक घांव में बचाय प्राण ल त तेह वहा ममा कहिके रिश्ता नाता मनात आत हस रे," अइसे किहिस गा। अउ ममा कहात रहय, ते सुन डारिस बोकरा, "निरंजन घर के बोकरा हे जी, सादा बोकरा, अउ ओकर गेरवा टूटे हे, तेल मैं देखे हंव, ते मांस ल खाबे तउ नी, ते एको कनी पोटी पोटा ल त मोला देबे, चल।" अइसे कहि बोकरा ल डरे बरे बघवा ल लानत रहय गा कोलिहा। बोकरा सुन डारिस, कथे, "ओहो, एक कान ल टारेंव ते फेर लानथे दो कहा के।" जइसे तीर में आइस हे, तहां तो बोकरा फेर बोल दिस गा, "लान लान भांचा, अच्छा अच्छा करे, एकरे सेती तोला रद्दा म राखे रहेंव, पूछी ल बने बांधे हस ना?" अइसे किहिस गा। बघवा कथे, "दो कहा ते दलाली खाय हस, हैं? अब मोला पोटा कहात, मोरे पोटा ल भसकाय बर।" जब बघवा कूदिस गा, "रहा तो ममा, रहा तो ममा, कहाँ के रहा तो ममा?" त हाँ, हाँ, बघवा कूद दिस, हाँ, एती ठेंसा, एती ठेंसा। कोलिहा ठेंसही त बांचिस गा, मर गे, कूदत कूदत पूछी टूट गे, जा। हाँ, कोलिहा के प्राण निकल गे, बघवा भाग गे, बोकरा अउ रहिस एक महीना ऊंचे जंगल में चर चर के, बघवा के माड़ा में। हाँ, कोलिहा मरिस, लेनी देनी भांजरी तरे तेकर मुंह में टंगिया, दूसरा के बनत हे त तेकर बीच में भांजरी परत हे, वो कोलिहा असन होथे ओकर गति। काकरो बन जाथे ना, तेल बिगाड़े के प्रयास मत करव, वो टंगिया तोरे मुड़ी में परही। कोलिहा के प्राण निकल गे, बघवा के नी बिगड़िस ना, बोकरा के नी बिगड़िस। ता सबरी माता भाग गे, एक महीना बीतिस तब बोकरा आइस गा। हाँ, अउ काला पूजबो, अब बेटीच नहीं तेला काला मारबो, हम माटी देबो उनकी। ता सबरी ऊंचे इंतजार करत रहिसे भगवान के। हाँ, बाहरे त साधु संत मन कहा, "ये पगली हो गे हे जी, जेकर ला पाथे तेकर ला बहारथे, एकरे बहारे ल भगवान आही गा।" त भगत ला दुनिया मन पागल समझथे। दुनिया से विपरीत चलथे ना भगत, ओला भगवान से काम, दुनिया से मोला का काम। ता गा, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मुझे है काम ईश्वर से, जगत रूठे तो रूठन दे। भी समझय, भगत के भाव रथे। मोला काम भगवान से हे, हे नी, मोला जगत से का लेना हे? ता भगत ह भगवान से काम लेथे, जगत से मतलब नहीं होला। पागल हो गे हे गा कहा, एक दिन बहरत रहय, हे नी, आजे आही, काली आही, संझा आही, बिहनिया आही, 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 मोरे घर राम जरूर आही। मोरे घर राम जरूर आही। आही, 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 मोरे घर राम जरूर आही। आही राम, मोरे घर राम जरूर आही। मोरे घर राम जरूर आही। आही राम, मोरे घर राम जरूर आही। सबरी इंतजार करत हे, तोला आना पड़ही राम, तोला आना पड़ही राम। दीन दुखी के कुटिया में एक दिन तोला आना। फुटहा करम ला मोर बनाना पड़ही राम, तोला आना पड़ही राम, तोला आना पड़ही राम। ता भगवान ला आना पड़ गे। देखो, अगले जनम के त्याग हे ओकर। पहिली जनम में सबरी ना राजरानी रिहिस, राजरानी, हे नी? अउ संत मन सन सब मेला लगिस, कुंभ मेला, त स्नान करे ला आए रहय, त रानी हे, ओला निकलन नी दे राजा। तंबू लगे रहय, तेकर छेदा वाला देखे, संत मन के मैं पाँव पर लेते हूँ। राजा कहे, कोई जरूरत नहीं, अंदर रहो, राजरानी हो क्या घूमती रहोगी? किहिस हे भगवान, भगवान के दरबार में आके मैं गंगा स्नान नहीं कर सकंव, संत महात्मा चरण ल नहीं छुए सकेंव, त का काम के राजपाट ह? तेकर ले उही गंगा म समाधि ले लिस। अगले जनम में मोला गरीब घर जनम देबे, हाँ, ते मैं अपन मन से भगवान के पूजा कर सकंव, मोला धन से मतलब नहीं, हे नी? ओकरे सेती ओला भील घर, गरीब घर जनम दिस, ता तो भगवान प्राप्ति हो हे। हाँ, अगले जनम के त्याग हे जो गंगा में समाधि ले रिहिस, राजरानी रिहिस सबरी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का काम के हे शरीर, बंदिश में जीवन बितात हों मैं, संत महात्मा के चरण नहीं पाएंव, गंगा के दर्शन नहीं पाएंव, त का मतलब जीवन हे? ये दे, तो कोनो ल ज्यादा बंदिश नहीं करे के, धर्म के मार्ग में जात हे तो बिल्कुल अउ नहीं ते, हाँ, ले ले, ठीक हे भाई, भगवान के काम में जा, ओमे बाधा पड़बे त बड़ संकट आथे, मैं बता देत हूँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे, हाँ, हमर दाई ददा मन भगवान के भजन पूजन नहीं करतिन त अइसने रतेन, हैं? अब मोर जनमे हे शीतला माता के देन हे कथे। वो त बड़ उमर हो गे रिहिस गा हमर बाप के, कथे भाई, गाँव के मन ह, हम का जानबो, हम तो होएच नहीं रहे। गाँव के मन बताथे, शीतला माता म रजवाड़ा देवता हे छुरा में, राजा मन हावे। त ओंकार शाह रिहिस ते हूम जग दिस, अउ गज गहना मढ़ाइस अउ मुकुट चढ़ाइस, चांदी के मुकुट शीतला में। मूर्ति हे, पुराना रजवाड़ा मूर्ति, सत्य हो, जो कहि देते हो, अइसे हरे। अउ ऊंचे आराधना करिन, कृपा कर देते माँ किहिस त मोला होइस कथे। हमर दई हे, अउ गाँव के मन बताथे गा। ओकरे सेती 24 घंटा शीतला अउ दुर्गा के मोर मुंह म खेले हे वो। हे नी, दुर्गा माता के नाव लूहूं तभे कीर्तन शुरू होही, अउ नाव लूहूं तब बंद होही। ता, ये देवी कृपा हे। हाँ, अउ छोटे भाई हे ते ठूठी मौली के, हमर जंगल डहर ठूठी मौली मानथन। खूंटा नी गड़े रथे गा, अतका बड़ बड़। गांव के सिहार मन में रथे, वो गांव के रखवार देवी वो। अउ हमर माँ हा खेत डहर गे रहिस गा बनिहार मन संग, तीजा मौका हरे। हाँ, नंदिया ल अतका नहाकिस। हाँ, मोला कइसे लागत बहिनी कहिके। अउ दर्द होगी धन तो वो नंदिया में नी आइस नी ते। था गा, नंदिया में चल दे रहितिस ओ टूरा। ता, छोटे भैया, आइस गाँव सिहार में नी सकिस, अउ दर्द, डिलीवरी दर्द कहाँ होइस जानथस? वो ठूठी मौली में। हला दिस ओला कस के लेड़ेंग लाड़ा। बहुत माता चे का, उही में डिलीवरी होइस। हमर माँ, छोटे भाई ला, कते में? ठूठी मौली में, देवता स्थल में, उही का डिलीवरी आगे, हे नी, अउ लइका, अउ महतारी उही का ले जोर के नानी खटिया में। रात बना के ठूठी मौली, बने राखबे रे, कहीं नहीं होय तो लइका ला कहिके। ता, वो ठूठी मौली के देन, तीजा के दिन, एकरे सेती ओला तीज राम कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गाँव मन अइसे परमेश्वर नाम हे, लेकिन तीज राम कहि देथे। त वो शीतला माता गज गहना धरी त मोर अइसे जनम। छोटे भाई अउ ठूठी मौली के देन हे, माता के कृपा तो हे का। एकरे सेती देवी के विशेष कृपा। अब माता के ओकरे सेती नौ दुर्गा बइठे हे घर में। अउ ओकरे सेती 9 दिन नवरात्रि भर ल नी छोड़ंव। ये नवरात्रि ल आर्डर मांगे हंव, दाई, अब दोनों नवरात्रि में ते बंद कर देबे त काला खाना दाना कइसे चलही? त दुर्गा पक्ष ला हे करथंव, चैत नवरात्रि में जोत रथे, तो सादर निमंत्रण हे, ए साल देवी भागवत हे, अउ सबो ला आना हे। कइसे? अउ नहीं त बंगाली पहिरइया मन तो आहू। अउ निवेदन हे, चलो तुमन आओ तो, ओ रामधुनी वाला मन, जे जे वो अइसे बजाथे ते वही दे, वही दे। हाँ, ते आ, अउ कहाँ हे टोपी वाला? टोपी वाला, चश्मा वाला, गोरे गोरे मुखड़े पे काला काला चश्मा, कहाँ हे? रामधुनी गाथे ते हे गा? हाँ, ये दे, दाऊ जी अउ हे। हाँ, थोड़ा सा निवेदन हे, मंच में आहू, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो बानी यही विराम रखबो, काबर अउ जाना हे, रोज रोज कथा, अभी जाबो त बोहा जाही, बिहनिया पहुंचबो 5 बजे, हे नी? अउ कल फिर कल्लू टोला म शुरू हो जाही छुरिया, ओकर बाद कुसुम कसा, अइसे चलत हे मालिक के दया से। अभी 2-3 महीना न बालोदे क्षेत्र म रहूं मैं। हाँ, जनवरी म जाहूं, दिसंबर म, 1 दिसंबर के देवी भागवत जांजगीर चांपा, हाँ, भीमा तालाब के पास जांजगीर चांपा म होही। 3 एकड़ जमीन ल पटवाए हे भागवतेच करवाए बर। उहाँ वही 2 साल के बाद समय ओमा ले मिलिस हे। अउ महाराष्ट्र म 1 जनवरी से 7 जनवरी, ओकर बाद फिर बागेश्वर सरकार ही में थी। हाँ, ले बाबा, अब ते संभाल, हम इधर आ रहे हैं कहिके। त अब 2-3 महीना ना, ईच करा जनवरी फरवरी के रहत ले बालोदे जिला म रही। हाँ, सिर्रा भाठा म होही, हे नी? अछोटी म होही, अउ मोहंदी पाठ में होही, हे नी? अइसे त सगा मगा होही, ते मन पेलहू कहाथे। अउ सुनहू नहीं वो, बालोदे जिला तो हे, ज्यादा दूर के बातें नहीं। तो चलो, ताली बजा के भजन, फिर बानी विराम देबो। आज की कथा यहीं तक है, आगे के लिए निमंत्रण है। आज की कथा यहीं तक है, आगे के लिए निमंत्रण है। आगे के लिए निमंत्रण है, आगे के लिए निमंत्रण है। आगे के लिए निमंत्रण है, आगे के लिए निमंत्रण है। आज की कथा यहीं तक है, आगे के लिए निमंत्रण है। आज की कथा यहीं। 2 मिनट बइठ जाव ना, आरती करहू तहन जाहू, कइसे अइसने बिना बइठा से नहीं वो? हाँ, वो प्रसाद के व्यवस्था हे, प्रसाद ले लो। हाँ, बइठ, एला, ओला बता दे, बइठ। एक कनी रुक जा, तहन जाबे दाई। हाँ।